सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। कोरोना के अबले कोई दवाई न है, बच के रहतथिन 21 दिन अपन घर में बंद, काहे से कि अपन देश में कोरोना के मरीज के संख्या 627 तक पहुंच गया है। कोरोना से अपन देश में 12 आदमी के मौत भी हो गया है। ई बेर खुशी के खबर ई है कि कोरोना के 46 गो मरीज ठीक भी होलन है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 4 है और 1 मरीज के कोरोना से मौत भी हो चुकल है। दुनिया भर में कुल 20,000 कोरोना से आदमी के मौत हो गया है। सबला बेसी मौत इटली में 6,820, स्पेन में 3,434 और चीन में 3,281 मौत हो गया है। इटली स्पेन में मौत के संख्या लगातार बढ़ रहा है। रिलायंस मुंबई में 100 बेड वाला कोरोना अस्पताल स्थापित कैलक है। इतने न वो रोज 1 लाख मास्क निःशुल्क वितरित कर रहा है। साथे साथे वो एम्बुलेंस जौन कोरोना मरीज के ढो रहा है ओकरा लेल पेट्रोल भी निःशुल्क दे रहा है। कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैबिनेट के बैठक बुलैलन। बैठक में शामिल मंत्री एक दूसरा से 1 मीटर के दूरी बना के बैठलन। बैठक में जौन सबसे महत्वपूर्ण निर्णय लेवल गेल उ ई कि लॉकडाउन में आम जनता के कोनो परेशानी न होवे। नवरात्रा चल रहा है। कितने जगह पर नवरात्रा के अवसर पर कलश स्थापना ऑनलाइन करल गेल। इतने न सांझ सवेरे पूजा पाठ भी ऑनलाइन करावल जा रहा है। तनोट माता मंदिर में नवरात्रा के अवसर पर सन्नाटा पसरल रहा। 1200 साल में ही पहला मौका है जब तनोट माता मंदिर में इस तरह के सन्नाटा पसरल है। भारत में 2021 में होवे वाला जनगणना कोरोना के चलते स्थगित कर देवल गेल है, जेकर शुरुआत 1 अप्रैल से होवे वाला हल। पटना में पाटलिपुत्रा होटल और हज भवन के आइसोलेशन सेंटर में तब्दील कर देवल गेल है। महाराष्ट्र में 1 करोड़ कीमत के 4 लाख मास्क पुलिस जब्त कैलक है। महाराष्ट्र में अखबार के छपाई कोरोना के चलते बंद कर देवल गेल है। अब निर्णय लेवल गेल है कि 1 अप्रैल से महाराष्ट्र में अखबार के छपाई कैल जाए। दुकान दौरी में खरीदार लोग दूरी बना के एक दूसरा से रह रहलन है। एकरा लेल दुकान भी अलगे अलगे तरकीब निकालन है। वो अपन दुकान के सामने 1 मीटर के दूरी पर निशान लगा देलन है, जेकरा में गाहक सभे खड़ रहा है। सुकामा में लोग पेड़ के पत्ता से बना रहलन है मास्क। लॉकडाउन के चलते हाईवे पर ट्रक के लम्हर कतार लग गए है। ट्रक ड्राइवर और खलासी के बीच खाए पिए और पानी के किल्लत हो गए है। उ सब सरकार से मांग कैलन है कि उ सभे के राहत पैकेज देवल जाए। टोल प्लाजा पर टैक्स कोरोना के चलते न लगावल जा रहा है। यानी 4 धाम के यात्रा भी कोरोना के लेके स्थगित कर देवल है। रिक्शा पर दिल्ली से एगो तिहाड़ी मजदूर अपन परिवार के साथे बिहार ले रवाना हो गया है। दिल्ली से बिहार के दूरी लगभग 1000 किलोमीटर है। दूसर तिहाड़ी मजदूर भी पैदले अपन घर ले रवाना हो गलन है। ढेर मजदूर बतैलन कि उनकर घर के दूरी यहाँ से 200, 250 तक 300 किलोमीटर तक दूर है। उड़ीसा में स्वास्थ्य कर्मी सभे के 4 महीना के अग्रिम वेतन भुगतान करे के निर्णय उड़ीसा के मुख्यमंत्री नवीन पटनायक लेलन है। बिहार में भी स्वास्थ्य कर्मी सभे के 1 महीना के वेतन के बराबर बोनस देवे के घोषणा मुख्यमंत्री कैलन हे। बिहार आउ झारखंड में अनाज अग्रिम देवल जा रहल हे। केंद्र सरकार 80 करोड़ आदमी लेल 3 रुपये चाउर और 2 रुपये गेहूं देवे के ऐलान कैलन हे। कोरोना के चलते अर्थव्यवस्था में 9 लाख करोड़ के नुकसान के अनुमान है। आज G20 के बैठक हो रहा है, बाकी प्रतिनिधि सभे अपने में मिल बैठ के न बाकी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए एक दूसरा से बात करतन। काबुल गुरुद्वारा के धर्मशाला पर ISI हमला कर दिला, जकरा से 25 आदमी के मौत हो गया। बाद में हमलावर सभे के भी पुलिस घेर के मार दिला। इंग्लैंड के राजकुमार प्रिंस चार्ल्स के कोरोना पॉजिटिव पावल गए है। शारजा में भी कोरोना के चलते ड्रोन के माध्यम से सभे लोग के घर में रहे के बाद कहल जा रहल है। कोरोना के चलते पड़ोसी नेपाल के भी लॉकडाउन कर देवल गए है। नेपाल में भी कोरोना से 2 आदमी के मौत के खबर है। मैक्सिको में सेना के एगो हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में सेना के एगो अफसर के मौत हो गए, बाकी हेलीकॉप्टर में शामिल लोग घायल हो गए। सिचुआन चीन में एक साथे चीन कैलक कैकन उपग्रह के सफल परीक्षण। और कोरोना के सगरो हल्ला है, कोरोना जानलेवा है। अपने सबसे निहोरा है कि घर में बंद रहथिन, लॉकडाउन रहथिन, एकरा से कोरोना से बचल जा सके है। मौसम भी अभी बड़ी अनुकूल न है, गर्मी पड़त, बाकी एकरा लेल कुछ दिन इंतजार करथिन। कहूँ कहूँ बारिश भी होलक है। अब चली चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।